ये शायरी मुझे प्यारे भाउ सोहेल राजपर जे नाव। इएं बस मिलियासीं जो विछड़ी वियासीं, विछड़ी वञी पोइ वणनि में फुटासीं। किनारा बि कई नदियुनि जा ॾिठासीं, घुटा मींहं बणिजी पटनि ते वठासीं। इएं बस मिलियासीं जो विछड़ी वियासीं। तमन्ना जी आङुर न पकिड़े सघियासीं, पखियुनि खे अखियुनि सां न जकड़े सघियासीं। रुगो गुंबज़नि खां निहारे सघियासीं, रुगो ॾाकड़नि ते चढ़ियासीं लथासीं। इएं बस मिलियासीं जो विछड़ी वियासीं। हवा घर ॿुहारे असांजो खणी वई, हवा घर ॿुहारे असांजो खणी वई। रुगो बस वहशत सहारो थी बीठी, नदी खे दिले में विझी को खणी वियो, नदी खे दिले में विझी को खणी वियो। सफ़ा सुञ में पे छोलियूं छुलियासीं, ईअं बस मिलियासीं जो विछड़ी वियासीं। किताबनि जूं ॻाल्हियूं किताबनि में आहिनि, किताबनि जूं ॻाल्हियूं किताबनि में आहिनि, मगर मौसमूं त गुलाबनि में आहिनि। सवालनि न साही खणण का ॾिनी, सवालनि न साही खणण का ॾिनी, जवानियूं त जुमिलनि जवाबनि में आहिनि। सवाल जवाब न सम्झी सघियासीं, सवाल जवाब न सम्झी सघियासीं। ईअं बस मिलियासीं जो विछड़ी वियासीं, ईअं बस मिलियासीं जो विछड़ी वियासीं।